बुचिया ई सहेला ई ढेला। पटना आके तू देखो अपन बोली भाषा ना। वो सहेला अब ढेला। जवन कहला हमरा के भेला ढेला देला कुछ कहला देला। तू जवन कह दो सब मान लेब हम। इतना सुघर अगर कोई होके गरियाव देला ना तो लागेला आहा मीठे बोलती जाए द तारा सात खून माफ बानू मां कल। मैं ऐसा कुछ थोड़ी बोलूंगी। तू बोल दो। अच्छा तो दो बहुत अच्छी और भी कलाकार इस मंच से जुड़े हुए हैं, मैं स्वागत करूंगा चांदनी का और माही का। बहुत अच्छी नृत्यांगना है, बहुत अच्छा इनका आपको भाएगा, मन को छाएगा। तो नीक से मिजाज में आवा लो, अहो लोग के ताली बजा के कोई जोरदार सारे स्वागत करो भैया। जाना था नहीं सचिल वो हमने के गायक थोड़ी ना ये लोग हो। देखा था ना आवा आवा तारा के न्योता नाम भेजी। एक बात बताओ तो पूछो, यादों में मरते हो क्या तुम हमसे अभी मोहब्बत करते हो? देखा अनुपमा जो तुम्हारा के पहला बेर मिलू ना हम तो यही से तोरा के बहुत माने नहीं कि तुम जिनके हो अभी आजकल हम सिंगल बने उनके बारे बताना क्यों बटले क्या आता है उनको तुम्हें चुप कराना। जानी ने रो रो के समंदर भर दिया क्या तुम भी रो रो कर के नदियां भरते हो? कहना है क्या इसके आगे लाइन तो सुने ही नहीं। इतना ना करो तुम यार कि दिल तोड़ न पड़ जाए, जिसके है अभी उसे छोड़ न पड़ जाए। अब क्या छोड़ना, अब तो छूट गया। हम बोलबे ना करो अब क्या छोड़ना, अब तो छूट गया नानू। लेकिन चांदनी आई है भाई, बाबू आई है। चांदनी हमरा से राही में कहली हम अनुपमा दीदी के फेवरेट है, कहनी चलो अनुपमा दीदी इनकर फेवरेट है, हमार फेवरेट है, बाकी दुनिया में केहू बा का हो? अरे हमार गोड़ मत छुए यार, पाप चढ़े हमरा के। वाह ए गोड़ छू के हमर पाप चढ़ाव देले हमरा पे। त कुछ और छू हाथ। अरे यार मैं हाथ गलत सोच लेते। कहे के मतलब ही बाकी वो हाथ छुए, कपार छुए, देह छुए, गोड़ ना छुए। क्योंकि आजकल लोग लड़कियों का पैर छूता है तो सर पे आशीर्वाद। आई बा पाप लागत आजकल। लेकिन आप मेरा पैर छू सकते हैं के बाद। अरे तो वो सब लड़की माई के रूप होली बेटा। हम देखो एक पर अब माई बोल दिए तो हम बेटा बोल दिए, मेरी गलती है। बोले तो हम बहुत कुछ बोल सके लेकिन का करें, चाचा वाचा लोग बैठल बा त लजात है बोलत के कुछ क्या कुछ भी बोलते हो। अरे हम बहुत कुछ बोल देंगे लेकिन छोड़ा जाए था। तू लोग पार्लर में जाहिले ब्यूटी बढ़ाइले लइकन से खर्चा हम करवाइले कि बाबी बनारस के पन भइलू, बाबी बनारस के पन भइलू, कतना लइकन के जान भइलू, आ गोरी लागत कि अब के सयान भइलू, गोरी लागत कि अब के सयान भइलू। पार्लर में जाइले ब्यूटी बढ़ाइले लइकन से खर्चा हम करवाइले, बाबी बनारस के पान भइलू, बाबी बनारस के पान भइलू, अपना लइकन के जान भइलू, बाबी लागत कि अब के सयान भइलू, लागत कि अब के सयान भइलू। ये भाई अरे पहले बहुत छोट रहली। नहीं नहीं हमर आंखी के सोझा ढेर पड़ गेली। नहीं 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 ये गोरी ऐसा बोल रहा है, लग रहा है गोभी बोल रहे हैं हमको। मुझे गोभी सुना दे। गोभी देखो गोभियों के रूप बहुत सुंदर होला। अगर तो हम गोभी बोलते अभी वैलेंटाइंस डे गया है तो फूल गोभी तो देनी तरह। गुलाब देने वाले बेवफा हो सकते हैं, प्यार उसमें है जो गोभी ला करते हैं। गोभी धनिया टमाटर सुना नहीं कहीं कि देखो गुलाब दे वाला तो छोड़ी लेकिन जो धनिया ला दे जीवन भर साथे रहे। कि गोरी लागत कि अब के सयान भइलू, गोरी लागत कि अब के सयान भइलू। देखो ना यह रहवा